रायपुर से 70 किलोमीटर दूर एक गांव बारपाली, जे दिन में तो बहुत खूबसूरत दिखथे, लेकिन जैसे जैसे शाम होथे, लोगन के मन में एक डर बैठ जाथे, परेतिन के करिया बिलई। आज फिर वही साया लौट आया है। कोई भी घर से बाहर मत निकलना। माँ, वो बरगद की तरफ कौन खड़ा है? सांझ के बाद जंगल डहर मत जावव, अउ अमावस के रात त बिल्कुल नइ, काबर ओ रात परेतिन अपन कारी बिलई ला छोड़थे। सुनव सबो, आज के रात कोनो घलो घर ले बाहिर निकलहू। परेतिन, कारी बिलई, ए सब बूढ़ा मन के बने कहानी आय। चुप रवा, अइसन बात झन बोलवा। ददा मन, तुमन अब घलो परेतिन के कहानी म भरोसा रखथव? कारी बिलई विलई कुछ नइ होवय। आज रात मैं खुद जंगल जाहूं, देखथंव कोन आवत हे। तुमन ला समझ नइ आवत हे, जेन डहर मैं अंगरी देखावत हवं, ओही जंगल म परेतिन अपन कारी बिलई ला छोड़थे। अरे ददा मन घलो ना, हर साल एही कहानी सुनाथें, परेतिन वरेतिन कुछ नइ होवय, अगर कारी बिलई दिखही त पकड़ के घर ले आ जाबो। सुन लो सब लोग, आज की रात कोई भी इस बरगद के पास नहीं जाएगा। जिसने भी मेरी बात नहीं मानी, वो आज तक वापस ददा मन, परेतिन वरेतिन कुछ नइ होवय। आज रात जंगल जाके सब झूठ साबित कर देहूं। अमावस के रात हवे, कारी बिलई के रास्ता म झन पड़। कहाँ हे परेतिन? निकल! देखथंव आज कारी बिलई हो या परेत, मोला कोनो डर नइ लागय। गांव के मनखे मन ए बात ल झुठलाए म लगे हे। ओमा से एक हे भोकलू, जो कि जोशे जोश म अपन बाइक ल लेके निकल चुके हे जंगल की ओर। जंगल बहुत ज्यादा सन्नाटा, सुनसान, बिजली कटत रहिस, चमगादड़ अउ कौआ नरियात रहिस, लेकिन भोकलू धीरे-धीरे अपन गाड़ी से जंगल के अंदर जात रहिस अउ ये बात ल साबित करे म लगे हे कि करिया बिलई कुछ नइ होवय। हट! भाग यहाँ से, हट! सुनाई नहीं देता क्या? भाग जा, मुझे रास्ता छोड़। हट! हट यहाँ से, भाग! भाग! क्या घूर रहा है मुझे? चल निकल यहाँ से। हट! भाग यहाँ से, नहीं तो पत्थर मार दूंगा। चल भाग! अरे, कहाँ गई? अभी तो यहीं थी। ये कैसे गायब हो गई? का? बाहर कोन हे? एतका रात म कोनो हवय त जवाब देवा। दरवाजा बंद कर, अभी के अभी। का होइस? एतका काबर हस? फेर वो बिलई नइ रहिस। वो देखो, पेड़ के पीछे कोई खड़ा है। लाल आंखें, भागो, पीछे मुड़कर मत देखना।